धणीअ जी याद। हिक भेरे वतायो फ़कीर केॾांहुं वञी रहियो हुयो ऐं रस्ते ते वेंदे ला इलाहा इल्लल्लाह जो ज़िक्र कंदे पिए वियो। पोयां कुझु माण्हू पिए आया जेके फ़कीर जे वेझो पहुता त हिननि संदसि ज़िक्र ॿुधी सम्झो त ही को वॾो दरवेश आहे। उन करे उन्हनि माण्हुनि मां हिकु शख़्स खीसे मां रुपयो कढी फ़कीर खे ॾिनो। फ़कीर रुपयो वठी अॻिते हलियो। खेसि दिलि में अचे ख़्यालु थियो त उन रुपये जो मां अन्न वठां, पंहिंजे खाधे पीते जो सामान वठां या अमर जे लाइ कपिड़ा वठां। उन ख़्याल में खांसि ज़िक्र ई विसरी वियो ऐं अचे ॻणती वरायुसि। वरी ख़्यालु आयुसि त हिन रुपये त मूंखां अलाह जो नालो ई विसारे छॾियो। रुपये खे खीसे मां कढी उछले छॾियईं ऐं चयईं रुगो हिकु रुपये ई मूंखां अलाह जो नालो विसराए छॾियो आहे त पोइ जन माण्हुनि वटि जजी दौलत आहे, यानी घणी दौलत आहे, से कीअं धणीअ खे यादि कंदा हूंदा। त दोस्तो तव्हां सभिनी ॿुधो त दुनिया जी मोहबत असांखे अलाह जे ज़िक्र खां गाफ़िल करे छॾींदी आहे। वताये फ़कीर जे हिन ॻाल्हि मां असांखे इहो सबक़ थो मिले त तव्हां दौलत जे लालच में अची मतां रब जे ज़िक्र खां गाफ़िल थी वञो। हर वक़्तु उन करीम रब जो ज़िक्र कंदा रहो। तॾहिं त बुज़ुर्गनि फरमायो आहे त हथकार सां दिल यार सां, यानी तव्हांजो हथ भली दुनिया जी कमकार सां छो न हुजे, पर तव्हांजी दिल हमेशह उन महबूब हक़ीक़त जो ज़िक्र कंदी रहे। नए अचण वारनि दोस्तनि खे गुज़ारिश थी कजे त असांजे हिन चैनल फ़कीरी टीवी खे सब्सक्राइब करियो ऐं उन सां गॾु बेल आइकॉन खे प्रेस ज़रूरु कंदा त जीअं अहिड़ियूं सबक़ आमूज़ा कहाणियूं ऐं इस्लामी नॉलेजेबल वाक़िअनि जूं वीडियोज़ अपलोड कजनि त तव्हां दोस्तनि खे बरोक़त मिली सघनि।